दोस्त, कभी कभी हम सोचतानी काहे हम अकेले बानी, काहे दोस्त कम बानी, काहे लाइफ में सभे कोई खुद के सामना करेला। लेकिन आज हम रउआ के एगो बात बतावे जा रहल बानी। अकेलापन कमजोरी ना ह, इ त ट्रेनिंग ह। हाँ, सही सुनले बानी। जे कोई अकेले रहेला उ लोग अंदर से स्ट्रांग बन जाला। आज हम जानम अकेलापन कैसे हमार जिंदगी बदल सकेला, हमार पर्सनालिटी कैसे मजबूत कर सकेला और हमार अंदर के सुपर हीरो जगावे के। अकेलापन के मतलब ई ना होखेला कि रउआ सभे कमजोर बानी। अकेलापन के मतलब रउआ सभे खुद से सामना कर रहल बानी। जब सब दूर होला तब रउआ खुद के आवाज सुनी ना। रउआ अंदर के डर, रउआ अंदर के सपना और रउआ अंदर के चाहत सब खुल के सामने आ जाला। देखी दोस्त, जिंदगी में सबसे बड़ा टीचर अकेलापन है। कोई अकेले रह के स्ट्रगल करेला, उ लोग आगे चल के दूसरा कोई से कई गुना मजबूत निकल जालन। दोस्त, सोच के देखी, जब हम अकेले रही ना तब हमरा भी समय होला खुद के सोचे खातिर, आपन गलती के सिखला के, आपन गोल पर फोकस करे। ई समय बा सेल्फ ग्रोथ करे के। हमार जिंदगी के सबसे बड़ा सीक्रेट उहे समय में खुलेला जब हम अकेले रहिना। अकेलापन हमरा के डिसिप्लिन सिखावेला, पेशेंस सिखावेला और सबसे बढ़ के सेल्फ रिस्पेक्ट सिखावेला। जे कोई भी अकेलापन से डराला उ हमेशा दूसरा आदमी लोग पर डिपेंड रहेला। लेकिन जे लोग अकेलापन में इम्प्रेस करेला उ हमेशा खुद के हीरो बन जालन। हमरो एगो दोस्त रहन, हमेशा बिजी रहत रहन, सराउंडेड बाई लोग। लेकिन जब उ अकेले रह गिलन तो उ रोए लगलन। लागल कि जिंदगी खत्म हो गई। लेकिन धीरे धीरे वो अकेले रहे के सीखे लगलन, खुद के संभाले के, खुद के वैल्यू करे, खुदे से प्यार करे के। आज वो आदमी दूसरा लोग से ना बल्कि खुद से इम्प्रेस हो रहल बा। अकेलापन उनकर वीकनेस ना रहल बल्कि सबसे बड़ ताकत बन गई। दोस्त, ई कहानी सिर्फ एक आदमी के नइखे, ई हर उ आदमी के ह जे अकेले रह के खुद के डिस्कवर करेलन। दोस्त, अगर रउआ अकेले बानी त ई कुछ तरीका बा जेकरा से रउआ अकेलापन के आपन सुपर पावर बना सकतानी। सेल्फ रिफ्लेक्शन, रोज खुद के बारे में 10-15 मिनट सोची, स्किल डेवलप करी, कुछ नया सीखी, म्यूजिक, गाना लिखे के, कोडिंग, खाना बनावे के, जे कुछ भी हो। छोटा गोल सेट करी, स्मॉल गोल। हर दिन एगो छोट टारगेट अचीव करी। फिजिकल फिटनेस, बॉडी फिट रही, माइंड जौना के हमनी के दिमाग कहने जाए स्ट्रॉन्ग मजबूत रही। पॉजिटिव कंटेंट, किताब, मोटिवेशनल वीडियो, पॉडकास्ट, जेकरा से दिमाग ग्रो आगे करे, तेजी से बढ़े। ई सब चीज मिल के और अकेलापन के डरवावे वाला ना बल्कि राउर इनर स्ट्रेंथ बढ़ावे वाला बना देवेला। दोस्त, याद रखी, अकेलापन कमजोरी ना ह, ई त एगो ट्रेनिंग ग्राउंड ह जेकरा में रउआ अपना अंदर के स्ट्रॉन्गेस्ट वर्जन तैयार करतानी। जब रउआ खुद से लड़ सकतानी, खुद से प्यार कर सकतानी
तो ई दुनिया के कोई भी चैलेंज रउआ के तोड़ ना सकेला। आज से अकेलापन से भागे के जरूरत नइखे, ओकरे के फ्रेंड दोस्त बना ली, अपन स्ट्रेंथ के ट्रेनिंग ग्राउंड बना ली और खुद के हीरो बना ली। दोस्त, अगर ई वीडियो पसंद आइल होखे तो लाइक करी, कमेंट करी और अपन लोग के साथ शेयर करी। सनी भोजपुरी वाइब्स के चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबावे के मत भूलब, काहे से कि बेल आइकन दबा दे तो पहला वीडियो रउए भी पहुंची। काहे कि एगो अकेला आदमी भी दुनिया के बदल सकेला, बस जरूरत बा सेल्फ बिलीफ के।